प्रदेश भाजपा अध्यक्ष अरुण साव ह किहीन हे कि केंद्र म मोदी सरकार के 9 साल के कार्यकाल पूरा हो गे हे। एखर सेती आज ले एक महीने तक प्रदेश भाजपा ह व्यापक जनसंपर्क अभियान शुरू करही। एखर पहला दिन संवाद कार्यक्रम के आयोजन करे जात हे। एमा प्रदेश के जनता ला प्रधानमंत्री मोदी के भाषण ले वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले जोड़े के प्रयास करे जाही। उनकर कहना हे कि ये कार्यक्रम लोकसभा, विधानसभा के संगे संग जिला, मंडल अउ बूथ स्तर म घलो रखे जाही, जेखर ले गांव के मतदाता मन ल घलो केंद्र सरकार की उपलब्धि अउ कार्यक्रम के बारे में बताया जा सके। भारतीय जनता पार्टी 9 साल पूरे होने के अवसर को एक महोत्सव के रूप में मनाने जा रही है। पार्टी ने सेवा, सुशासन और गरीब कल्याण के मोदी जी के मंत्र को जन जन तक पहुंचाने का योजना लेकर आपके बीच आई है। अगले एक महीने में देश भर में इस तरह की 51 बड़ी रैलियां होगी। 30 जून को डॉक्टर श्यामा प्रसाद मुखर्जी जी की पुण्यतिथि के दिन आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी डिजिटल रैली के माध्यम से देश भर के 10 लाख बूथों पर समर्थक, समाज में काम करने वाले लोगों, पार्टी के कार्यकर्ताओं से सीधा संवाद और संपर्क करेंगे। कांग्रेस के जनसंपर्क अभियान के ऊपर बयान के बारे में अरुण साव के कहना रिहिसे कि कांग्रेस सरकार ह खुदे पाछू 4.5 साल म अपन कतकोन वादा ल पूरा नइ करे हे। एखर सेती ओला भाजपा के कार्यक्रम के बारे में कुछ भी कहे के अधिकार नइ हे। प्रदेश भाजपा अध्यक्ष अरुण साव के कहना रिहिसे कि अवइया विधानसभा चुनाव में जनता एक घांव फिर फैसला करही कि ओला राज्य के विकास बर कोन दल ला अपन समर्थन देना चाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।